कैसे है भैया? चुतियापा टाइप का हमारे पास मत किया करो, हमको चुतियापा से बहुत नफरत है। क्या क्या दिक्कत हो गया? कोई दिक्कत नहीं है, हमको ये सब चुतियापा पसंद नहीं है। आपका गाना बज रहा है, गाना बजे ना बजे वो बात की बात है, बघवा वाला वो सब गाना बजाना बाद में, ये सब जो हमेशा चुतिया। नमस्कार प्रणाम, हम हैं रंजन, साथ में बानी भोजपुरी जगत के पीआरओ विकास सिंह जी। नमस्कार प्रणाम आप सबके। रउआ लोग के फिर से स्वागत बा भोजपुरिया एक्सप्रेस, भोजपुरिया बतकही और नीतीश बाबा ऑफिशियल पर। तो आज के जौन विशेष बतकही हुई उ एगो पत्रकार के साथे जौन अप्रिय व्यवहार कइल गइल बा एगो सुपरस्टार के द्वारा। बता दी कि आज से कुछ दिन पहले से एगो वीडियो सोशल मीडिया पे खूब ज़्यादा वायरल होता, जौना में एगो भोजपुरी के सुपरस्टार एगो पत्रकार के साथे अप्रिय व्यवहार कइले बाड़न। चुतियापा टाइप का हमारे पास मत किया करो, हमको चुतियापा से बहुत नफरत है। क्या क्या दिक्कत हो गया? कोई दिक्कत नहीं है, हमको ये सब चुतियापा पसंद नहीं है। आपका गाना बज रहा है, गाना बजे ना बजे वो बात की बात है, बघवा वाला वो सब गाना कहीं से कहीं तक शोभा नइखे देत आ ना होके के चाहिए ऐसन का, जौन बहुत ही निंदनीय बा। विकास सिंह जी, हम बात करें कि जौन वो रिपोर्टर के साथे घटना भइल बा एगो सुपरस्टार द्वारा कइल गइल बा, वो कहाँ तक ले जायज बा? जी कहीं तक ले जायज नहीं है, जौन व्यवहार कइल गइल बा उनका संगे। मानता नहीं कि ये एगो जौना पत्रकार के चलते ही लोग के केहू जानत तटे। पत्रकार एगो चौथा स्तंभ होला, ठीक है, और वो पत्रकार के संगे ऐसा व्यवहार कइल कहीं से भी उचित नहीं है, कहीं से भी जायज नहीं है। जी बिल्कुल, जैसे कि विकास सिंह जी कहनी है कि ई कहीं से कहीं तक शोभा नहीं देत और ना होके के चाहिए, चाहे वो छोट चैनल के पत्रकार होके चाहे बड़ चैनल के पत्रकार होके। पत्रकारिता अगर वो करता, अगर रउआ लगे गइल बा, रउआ अगर नहीं कुछ कर पावत तो मान सम्मान में कमी बिल्कुल मत करिए ओकरा साथे, जे भी पत्रकार अगर रउआ दरवाजा के पर जाता। दूसर का बात ये होता कि जैसे कि वो पत्रकार के साथे जौन व्यवहार भइल ह, अप्रिय व्यवहार रहा, अगर भइल ह तो वो सोशल मीडिया पे वायरल भइल ह। ओकरा साथे साथे अगर पत्रकार जे भी और अदर पत्रकार बालो जे साथ लोकल पत्रकार लो बा, वो अगर वो पत्रकार के साथ नहीं खे देत तो ओकरा के मजाक उड़ावल भी कहीं से कहीं तक जायज़ ना रहा। जैसे कि कुछ पत्रकार लोग ओह पे आधारित एगो कॉमेडी वीडियो भी बनैले वालो कुछ दिन पहले, वो चलल। हमारा माथा ठीक नहीं है, ऐसे ही गाना वाना हमारा नहीं चल रहा है। आप उसी में माइक घुसेर के मुंह में कुछ कुछ बोला। आपका तो गाना ब्लास्ट हो गया भैया, पूरा भारत में बेहुदा भागो। तो ऐसा का कईल का शोभा देत रहा छोट पत्रकार कहीं से भी शोभा नहीं खेत। मानता नहीं कि एगो पत्रकार के जहाँ एगो बेइज्जती भइल बाटे, वो पत्रकार के साथे रुआ रहे के चाहिए। एगो पत्रकार के रुआ सपोर्ट में जहाँ तक आवे के चाहिए, तो रुआ ऊपर कॉमेडी वीडियो बनावत नहीं, ये कहाँ तक जायज बा? कहीं से भी जायज नहीं किया। रुआ पत्रकारिता करते नहीं, कॉमेडी वीडियो बनावत तो कॉमेडी वीडियो ही बनाई का जो पत्रकारिता कैला के। कॉमेडी वीडियो बनाए तो अच्छा चल रही व्यूज, ये सब अच्छा बात नहीं है। चाहे जो जौन भी पत्रकार तरीका से व्यवहार करता रहे पत्रकार के साथ, जहाँ तक लोगों को साथ देवे के चाहिए, सपोर्ट करे के चाहिए कि आगे से कोनो कलाकार के हिम्मत मत पड़ो ये टाइप के व्यवहार का संग करे के। लेकिन रउआ उल्टा में कॉमेडी वीडियो बनावत नहीं, कहीं से भी उचित नहीं है, ऐसा शोभा नहीं है देती जे ही बनैला भाई वीडियो। जी बिल्कुल अशोभनीय बात बाटे। ये कॉमेडी वीडियो बना के शायद का साबित करे के चहले वालो, ये जौन साबित करे के चहले वालो बिल्कुल गलत अगर सोच ऐसा का बात तो बिल्कुल गलत सोच बाटे। और दूसर का चीज़ अगर हमनी के दूसरा पहलू पर बात कल जाओ, जौन घटना घटल बा एक दूसरा पहलू पे, तो इहो कहल जा सकता दूसर का शब्द में कि अगर रउआ जे भी बा अगर रिपोर्टिंग करता नहीं, अगर रिपोर्टिंग करे के तौर तरीका मालूम नहीं खे, अगर शब्दकोश रउआ लगे नहीं खे तो रिपोर्टिंग कल छोड़ दी। काहे से कि रउआ साथे साथे और भी रिपोर्टर लोग के जौन इज्जत प्रतिष्ठा मान सम्मान कहीं अगर मिले वाला बात तो रउआ चलते नहीं खे मिलत। जैसे कि वो रिपोर्टर द्वारा कुछ ऐसा गलत शब्द के भी यूज कल जाता, शब्दकोश नहीं खे उनका लगे, सही शब्दकोश के चुनाव नहीं कर पावत, और कहीं भी घुस के केहू के साथे कोनो शब्द के यूज करके कोनो सवाल खड़ा कर दिहल, कहाँ तक ले हुआ। चुतियापा टाइप का हमारे पास मत किया करो, हमको चुतियापा से बहुत नफरत है। क्या सबसे पहले तो आरती न्यूज मनीष कुमार बांझ जिनका संगे सब व्यवहार राकेश मिश्रा जी कैलर रहा, तो एमे राकेश मिश्रा के भी गलती बा और उनकर भी गलती बा। एमे एगो रुआ पत्रकार बानी या सीधे रुआ कहीं घुस जाता नहीं। मान रही पत्रकारिता करे के व्यक्ति होला, कब इंटरव्यू के कर ले बा ओकर समय ली रुआ समय निर्धारण करी, कब जाए के बा होले का सवाल करे बा का नहीं कहे। लेकिन सीधे घुस के केहू मुंबई से उतरल पटना, केहू दिल्ली से उतरल, सीधे रुआ एयरपोर्ट ले पहुँच जाता नहीं। कहाँ से सही लगता है पत्रकारिता? ऐसा पत्रकारिता होला ना? रुआ लगे शब्द बढ़िया बा, रुआ शब्दकोश अच्छा बा, कैसे पत्रकारिता रुआ करता नहीं? का व्यूज खाती है कथी खातिर रुआ अपन इज्जत प्रतिष्ठा दाव पर लगाता नहीं?
ई तनको शोभा नहीं खेतत केहू जे यही पत्रकार ही बाटे ये टाइप के पत्रकारिता जे भी करता आ खास करके हम आरती न्यूज़ के मनीष कुमार से भी कहे के चाहें कि वैसा रुआ शब्दकोश मत चुनी जिस तरह से रुआ सीधे मान सम्मान में कमी हो केहू कुछ बोल दे रुआ केहू के लगे जा दी तो केहू कुछ बोल देता आ बोले के रुआ रीजन बाटे रुआ ऐसा केहू ले जाके सवाल करते नहीं जौन अशोभनीय बाटे आ वो तो अशोभनीय बोलते बाटे। जैसे कि पहिलका पहलू पे हमने के चर्चा करनी है सन जब सुपरस्टार द्वारा वो घटना में वैसन का शब्द के यूज ना करे के चाहते रहे रिपोर्टर पे वहीं तक दूसरका पहलू पे भी हमने के बात करनी है सन जवन की आरती न्यूज के रिपोर्टर द्वारा जवना हिसाब से शब्द के चुनाव कल जाता शायद दूसरा रिपोर्टर के भी एमे मान सम्मान के बड़ा ठेस पहुँचता यह टाइप के कोनो शब्द के भी उपयोग ना करे के चाहिए जवना हिसाब से वो सवाल करे के केहू के लगे जाके केहू सुपरस्टार होके ओकरा लगे जाके ऐसन का सवाल जौन करते रहे बिल्कुल सही नहीं खे हो सके तो कहीं कुछ दिन जाके कुछ सीख ले बोले के और वो हिसाब से जाके केहू से सवाल करस। ऐसे उस सारा पत्रकार रिपोर्टर बंधु लोग से निवेदन करें हाथ जोड़ के कि अगर सवाल करे के तरीका अगर मालूम नहीं खे तो कुछ दिन जाके कहीं ट्रेनिंग लेके जा कुछ पूछल जाओ केहू से जाके कुछ अनाप शनाप कहीं जाके पूछ लिहल ई पत्रकारिता पर एगो धब्बा लग जाई एकरा के ध्यान रखल जाओ एकरा के ख्याल रखल जाओ। बिल्कुल सारा लोग से निवेदन हाथ जोड़ के कि कुछ भी कहीं जाके माइक अगर हाथ में ले ले बनी और अपना के पत्रकार अगर रिपोर्टर साबित करतनी तो कुछ कहीं जाके मत बोल दी काहे से कि और बढ़िया बढ़िया पत्रकार रिपोर्टर लोग बालो जो बढ़िया सवाल करके खूब बढ़िया से अपन चैनल के चलावत लो तो ऐसा का ना हो कि रउआ साथे साथे और लोग के मान सम्मान के ठेस पहुँचे तो ऐसे सारा लोग से निवेदन करें फिर से कि वही शब्द के यूज करी वैसन के सवाल पूछी जौना में लोग मजाक ना बनावे रिपोर्टर के मजाक ना बनावे हमें रिपोर्टर के मजाक बनावल जाता। यही के साथे साथे फिर से हमनी के मिलन सन अगला वीडियो में जब तक लिए गुड बाय नमस्कार।